ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले 71,000 ले जादा नवा नियुक्त कर्मचारी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। किहिन कि पाछू 1.5 बछर म देश के करीबन 10 लाख युवा मन ल सरकारी नौकरी देवाय गे हे। नई दिल्ली म राखे गे छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट म मुख्यमंत्री ह देश के प्रमुख उद्योगपति अउ निवेशक मन ल छत्तीसगढ़ म निवेश करे के दिन नेवता। अउ कांकेर जिला म पुलिस ह 25 लाख रुपया के इनामी माओवादी प्रभाकर राव ल करे हे गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि पाछू 1.5 बछर म देश के करीबन 10 लाख युवा मन ल सरकारी नौकरी देवाय गे हे। ओमन आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले 71,000 ले जादा नवा नियुक्त कर्मचारी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। प्रधानमंत्री ह किहिन कि ये रोजगार साफगोई संग देवाय जात हे अउ नवा नियुक्त कर्मचारी समर्पण अउ सत्यनिष्ठा संग राष्ट्र के सेवा करत हे। श्री मोदी ह किहिन कि पाछू 10 बछर ले देश के आने-आने मंत्रालय, विभाग अउ संस्था म सरकार नौकरी देवाय के अभियान चलाय जात हे। प्रधानमंत्री ह किहिन कि रोजगार मेला युवा मन ल मजबूत बनाय के संगे-संग उंखर बर संभावना के दुवारी खोलत हे। श्री मोदी ह किहिन कि सरकार के नीति अउ फैसला के सेती ग्रामीण भारत म रोजगार अउ स्वरोजगार के नवा मौका बनाय जात हे। ओमन किहिन कि सरकार ह मातृभाषा म शिक्षा अउ परीक्षा के मंजूरी देके अउ 13 ठिन भाषा म भर्ती परीक्षा के सुविधा देवाय बर गांव के युवा अउ सीमांत समुदाय के भाषा संबंधी बाधा ल हटाय गे हे। ओमन किहिन कि भारत बछर 2047 तक एक विकसित राष्ट्र बने खातिर प्रतिबद्ध हवय। प्रधानमंत्री ह किहिन कि सरकार ह हरेक नागरिक ल बीमा सुरक्षा देवाय बर बीमा शक्ति योजना शुरू करे हे अउ गांव गंवई म रोजगार के मौका देवाय जात हे। ओमन यहू किहिन कि ड्रोन दीदी, लखपति दीदी अउ बैंक सखी योजना जइसन प्रयास ले घलो कृषि अउ ग्रामीण क्षेत्र म रोजगार मिलत हे। आज रईपुर जिला के भिलाई गांव स्थित केंद्रीय रिजर्व पुलिस बल के ग्रुप केंद्र म घलो रोजगार मेला लगाए गीस। एमा कतकोन केंद्रीय सशस्त्र बल अउ आने केंद्रीय विभाग के चुने गे 400 ले जादा युवा मन ल नियुक्ति पत्र बांटे गीस। ये कार्यक्रम म मौजूद केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू ह किहिन कि रोजगार मेला ले देश के 10 लाख युवा मन ल रोजगार देवाय के प्रावधान राखे गे हे। श्री साहू ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रोजगार ल सबले पहिली प्राथमिकता दे के प्रतिबद्धता ल पूरा करे खातिर ये रोजगार मेला ऐतिहासिक कदम हवय। रोजगार मेला आगू घलो रोजगार देवाय बर काम करही अउ युवा मन ल उंखर सशक्तिकरण अउ राष्ट्रीय विकास म भागीदारी बर मौका दिही। नई दिल्ली म राखे गे छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह देश के प्रमुख उद्योगपति अउ निवेशक मन ल छत्तीसगढ़ म निवेश करे बर नेवता दीन। कार्यक्रम म शामिल होए प्रमुख उद्योगपति मन ले छत्तीसगढ़ सरकार ल 15,184 करोड़ रुपया के निवेश प्रस्ताव घलो मिलिस। मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि छत्तीसगढ़ के नवा औद्योगिक नीति, उद्योग ल टैक्स म छूट, भुइयां के उपलब्धता, बिजली म छूट के संगे संग सिंगल विंडो क्लियरेंस जइसन सुविधा देवत हे। नवा औद्योगिक नीति म विशेष छूट अउ प्रोत्साहन पैकेज शामिल हे। मुख्यमंत्री ह किहिन कि बस्तर म औद्योगिक विकास के बढ़वार बर कोर सेक्टर के स्टील इकाई अउ आने उद्योग ल बड़ राहत दे गे हे। उहें, गांव नियानार म 118 एकड़ भुइयां म नवा औद्योगिक क्षेत्र विकसित करे जात हे। मुख्यमंत्री ह बताइन कि उद्योगपति मन ल राज्य सरकार कोति ले विशेष सहूलियत दे जावत हे। कांकेर जिला म पुलिस ह माओवादी प्रमुख प्रभाकर उर्फ बालमुरी नारायण राव ल गिरफ्तार करे हे। प्रभाकर राव पाछू 40 बछर ले नक्सल संगठन म सक्रिय रिहिस। एखर ऊपर 25 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। जानकारी के मुताबिक, पाछू कुछ एक दिन ले प्रभाकर के कांकेर क्षेत्र म होए के खबर मिले रिहिस। अंतागढ़ पुलिस कोति ले करे गे कार्रवाई म प्रभाकर ल गिरफ्तार करे गिस। बस्तर के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बताइन कि प्रभाकर के गिरफ्तारी पुलिस बल के बड़े सफलता हे। इही बीच, बीजापुर जिला म माओवाद कोति ले गांव के तीन झन मनखे के हत्या के मामला आगू आए हे। माओवादी मन ह गंगालूर थाना क्षेत्र म जन अदालत लगा के तीनों के हत्या कर दीन। एमा ले एक मनखे ल रेड्डी गांव के साप्ताहिक हाट ले माओवादी मन ह अपहरण करे रिहीन, जेखर शव आज बरामद कर ले गे हे। उहें, कोरचोली गांव ले इतवार के माओवादी मन ह दू झिन के अपहरण करिन अउ ओखरो हत्या कर दीन। पुलिस मामला के जांच करत हे। इही जिला के तर्रेम थाना क्षेत्र म सुरक्षा बल ह माओवादी मन कोति ले लगाए गे बनाए गे एक नक्सली स्मारक ल ध्वस्त कर दीन। ये स्मारक गांव कोमटपल्ली के एक जंगल म बने रिहिस। डीआरजी, एसटीएफ, कोबरा, बीडीएस अउ सीआरपीएफ के संयुक्त पार्टी ह नक्सल ऑपरेशन के बेरा एला ध्वस्त करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। नारायणपुर जिला म नक्सल विरोधी अभियान म निकले डीआरजी बीएसएफ के टीम ह 15 ठिन बम बरामद करे हे। खबर के मुताबिक, कच्चापाल कैंप ले सुरक्षा बल के टीम तोकमुसेर गांव कोति गश्त म निकले रिहीन। इही बेरा पहाड़ी म सुरक्षा बल ह माओवादी मन कोति ले लगाए गे करीबन 5-5 किलो के 15 ठिन आईईडी ल बरामद करिन, जेला बम निरोधक दस्ता ह मौकच म नष्ट कर दीन। 2 दिन पहिलीच माओवादी मन ह इही जगह म आईईडी लगाए रिहीन, जेखर चपेट म आए ले दू झिन जवान घायल होगे रिहीन। आज पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह के जयंती हे। ये दिवस ला राष्ट्रीय किसान दिवस के रूप म मनाए जाथे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह चौधरी चरण सिंह ला श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो सबो किसान मन ला राष्ट्रीय किसान दिवस के बधई अउ शुभकामना दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहल म पद्म विभूषण तीजन बाई के रईपुर अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म इलाज शुरू हो गे हे। पाछू कुछ समय ले ओमन बीमार चलत हे। अभी तक विशेषज्ञ मन के देख-रेख म तीजन बाई के इलाज उंखर भिलई के घरे म करे जात रिहिस। तीजन बाई के देखभाल बर प्रशासन कोति ले मेडिकल ऑफिसर अउ फिजियोथेरेपिस्ट के सुविधा दे गे रिहिस। डॉक्टर के टीम उंखर स्वास्थ्य जांच करके रिपोर्ट तैयार करत रिहिस हे। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री ह तीजन बाई के बीमारी के पता चलते उंखर इलाज खातिर स्वास्थ्य विभाग ल निर्देश दे रिहीन। पाछू दिन स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल तीजन बाई के स्वास्थ्य संबंधी जानकारी लीन अउ उंखर ले भेंट करे बर पहुंचे रिहीन अउ 5 लाख रुपया के आर्थिक मदद देवाए रिहीन। रईपुर म राखे गे राष्ट्रीय जनसंपर्क प्रैक्टिशनर एसोसिएशन, पीआरएसआई के 46वां सम्मेलन के समापन समारोह म उप मुख्यमंत्री अरुण साव शामिल होइन। ये मौका म ओमन किहिन कि छत्तीसगढ़ बर सौभाग्य के बात हे कि पीआरएसआई ह अपन 46वां अधिवेशन बर छत्तीसगढ़ ल चुने हे। ओमन किहिन कि जनसंपर्क के ताकत संचार कौशल म हे। जनता तक अपन बात पहुंचाए के जनसंपर्क अद्भुत माध्यम हे, जेमा सरलग बढ़वार होवत हे। 3 दिवसीय ये राष्ट्रीय सम्मेलन म जनसंपर्क के क्षेत्र म बने काम करे खातिर कतकोन संस्था अउ मनखे मन ल इनाम दे गीस। प्रदेश म कानून व्यवस्था के सेती अउ आने-आने विभाग म भर्ती म कथित अनियमितता के खिलाफ युवा कांग्रेस कार्यकर्ता मन ह आज रईपुर म मुख्यमंत्री निवास घेरे के प्रयास करीन। ओमन ल रोके बर रईपुर पुलिस कोति ले जगह-जगह बैरिकेड्स लगाए गे रिहिस। घेराव के पहिली नगर निगम मुख्यालय के तीर कार्यकर्ता मन ह एक जगह सभा राखिन, जेमा पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, प्रदेश अध्यक्ष दीपक बैज, युवा कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानु चिब समेत कतकोन बड़का नेता शामिल होइन। ये दौरान पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगइन कि नक्सलवाद के नांव म आदिवासी अउ लइका मन के हत्या होवत हे। ओमन महतारी वंदन योजना अउ पुलिस भर्ती म घलो सवाल उठाइन। उहें, कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह राज्य के भाजपा सरकार ऊपर छत्तीसगढ़ के युवा मन संग खिलवाड़ करे के आरोप लगइन हे। सभा के बाद कार्यकर्ता मन ह मुख्यमंत्री निवास के घेराव करे बर आगू बढ़िन, त पुलिस ह ओमन ल बीच म रोक दीस। गुस्साए कार्यकर्ता मन ह बैरिकेड ल तोड़े के प्रयास करिन, त पुलिस ह पानी के बौछार करके भीड़ ल तितर-बितर करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले 71,000 ले जादा नवा नियुक्त कर्मचारी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। किहिन के पाछू 1.5 बछर म देश के करीबन 10 लाख युवा मन ल सरकारी नौकरी देवाए गे हे। नई दिल्ली म राखे गे छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट म मुख्यमंत्री ह देश के प्रमुख उद्योगपति अउ निवेशक मन ल छत्तीसगढ़ म निवेश करे के दिन नेवता। अउ कांकेर जिला म पुलिस ह 25 लाख रुपया के इनामी माओवादी प्रभाकर राव ल करे हे गिरफ्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।